अरे बिड़ू, का करत हस? अरे बिड़ू, तोला याद हे, हमर स्कूल में पढ़त रहे त एक झन लंबा लंबा चुंदी के टूरी रहय? हाँ, हाँ, पारो के बोरे लनर बाप। हाँ, हाँ, सही पकड़े। कैसा लगा मेरा मजाक? अउ फुलबासन याद हे? वो दूसरी में था अपन के साथ, अपन के बगल में बैठती थी। दुरपति। छठवीं में मेरे जस्ट पीछे। फुलकुंवर। अरे तीसरी में रे बाप। बुधियारिन। वो भी तीसरी में। भागा। अरे चौथी में रे बाप, अपन के बगल में तो बैठती थी, अपन सब याद हे रे बाप। त साले सब याद हे, लेकिन एक साल पहिली मोर करा ले 1000 पैसा लेगे ते याद नहीं हे। 15 साल पुराना टूरी मन सब याद हे तोला। अरे टोनी लोग है ना भाई, कैसे याद नहीं रखेगा अपन? हाँ, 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 मोला मोर पैसा वापस चाहिए अभी के अभी, अउ ब्याज के साथ। अभी के अभी? अभी के अभी कैसे हो सकता है भाई? लेकिन हाँ, हाँ, अभी के अभी ब्याज के साथ, नहीं तो इतना मार मारूँ, इतना मार मारूँ, नहीं तो मूत डारूँ मैं, हाँ। गलत बोल रहा हूँ। मतलब ना, इतना मारे मारूँ ना, मूत डारूँ मैं, मजाक में मत ले ला। ये ले डेमो। अरे ठीक है, ठीक है, ठीक है बाप, अपन देंगे, देंगे रे भाई, अपन को सब याद है, पैसा लिया वो भी याद है, लेकिन थोड़ा सा अपन को टाइम दो ना रे बाप, तभी तो। क्यों, हिला डाला ना? देगा, कुछ जुगाड़ पानी करेगा तब रे बाप। समय मांगत हे साले, एक साल तो हो गया समय, वो कत्तेक दूँ तोला? ले ठीक है, तो शाम तक ला के दे दे मोला पैसा, ठीक है? नहीं तो इतना मार मारूँ। शाम? हाँ, हाँ, शाम तक, शाम तक इतना मारे मारूँ ना, जल्दी जुगाड़ करके रख रहा। ठीक है, ठीक है, दे रहा हूँ। ए भगवान, साला वो कहाँ से पैसा लाएगा? अपन के पास तो कुछ खाने पीने के लिए भी पैसा नहीं है, दिमाग खराब करके रख दे। ए भगवान। खत्म।